तो पुरानिया लोग सुनता नौका कहता कि चल रे एक आगे हितावा कुछ ना गाय पटाक मुँह पर ना में तो लोग गरिया होता बा दौड़ के नो अब तने गोलादारी हो जाओ ना यही तरह कुंवर जी का नया नया बियाह भइल मेहरारू से ना पीली से कुत्ता न है वो का कहीं के अरे मरद है त मेहरारू के सन बियाह होई हां तो बालक चिरुकिया बाबा बियाह भइल 2-4 साल बीतल 5 साल बीतल एक दिन मौगी कलश किया हो लव मैरिज बियाह ओ घरी हो कहत रहली ए घरी अरे तोरे कह देली लव मैरिज भी हमें बड़ा दिक्कत बधनु बाबा कल किया हो तू गावे गावे घूम के गावे लो कमल बास कुंवर तोहर हम ही नाम खाली जानी ले तार तू नाम का कमैले तार का नाम बा कल के अरे हमर नाम नहीं खे हम खुद जिला पार्षद है 4-4 बार के प्रमुख के संग उठी ले बैठी ले विधायक के संग उठी ले बैठी ले सांसद के संग उठी ले बैठी ले कल के हाँ तू विधायक के संग उठे ले बैठे ले सांसद के संग उठे ले बैठे ले प्रमुख के संग उठे ले बैठे ले तू जकरा संग उठे ला बैठे ला ओकरा संग हम रोज सुती ले पी के रातों दिन तारा ला ढेर परचे बा कौन परचे के बात है बाकी देखता मेहरारुआ का मर्दा बाहर बा रुका चाचा पैसा बाबा पैसा देता नहीं ई गार्जियन के रुपया हरिहर बाबा हमारा जीत बाबा के बड़ भाई बानी गोड़ लगन है आशीर्वाद के कामना बा मर्दा बाहर बा फोन लगा लेते तर दे आओ है ने दे दी मनु बाबा आज वो फ्रिज में धइल बने हम रोवे ने वर्ती हेलो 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 साइड संग सुनो अच्छा रहा था भाई साइड संग ले लेता धरा भाई मैं तू धरा साइड संग होई ना माइक के काम बढ़ ले हम तो कहने कि साइड भइल हते तने को तने चटक का देल जाए ना ना बाकी साइड के मन बता ले ली भैया ये कमलवास भैया से भइल बा फटाफट में का पायल मन पर तनो कोल्ड वाह हमरा हथिया नरेश राजेंद्र सिंह जी मुखिया जी जकरा द्वार पर भी बहुत जल्दी नाती के भैला में गाँव नहीं होखे वाला बा हमारा कमलबाज जी वाह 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 भैया वाह हां धैले बानी फ्रिज में लड़का लड़की के प्रेम बा लड़का बाहर से आइल बा फोन करता पुरानका नंबर पर तो टू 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 क के कट जाता छोटका लड़कवन के भेजता कि जाके तनी देखा सा हां जो तेरे उपेंद्र रख समझा सो तो अच्छा है कुंवर जी के दल में के लड़का हवन ए जब का बैठा बड़ा होने जा हटा हो बीरबल चप्पल लगा भाग खाती बड़ा आजा है ना आजा हमारा क्या है जा अरे ये दोनों मंडली कने बैठा लड़का कल से का हो हम तार पुरानका प्रेमी है आज तारा पुरानका नंबर पर मिलाओ तो टोन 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 को के कट जाता आ देखो तने कि पियरे लागत तारू कहीं गिर रहलु का ना कहीं गिरल ना रहनी हां तब कहे पियर आइल बाड़ू हम तो जानने है कि गुह में गिरे रहली काहे पियर आइल बाड़ू ई बतावा तू काहे हमके फोन करत रह अब लो तार पुरान प्रेमी है बाहर से हम रुपया कमा के आइल बानी तब दूसरा के करी तोरे के न करो तेरा रुपया के जरूरी बा हमरा तेरा रुपया के जरूरत नहीं है तारा जरूरी बा अच्छा नंबर बंद ना बताई नंबर चेंज कर देले बानी तो आई जो ने पियर पूछा तारा ना ई हल्दी के रंग है ठीक ना हल्दी के कलर है कोनो रंग ना हो उहे हम कहतनी कि कहीं गिरल लो भर दे हिए बुझा छपाइल बा छपाई लेके भर दे हिए लागल बा आजे मटको रहल आ तू ही बतावा
तू काहे परेशान कइले बाड़ा? छोट छोट लइका है, छोट छोट लइका जाके घरे कहत तरह से के आदमी ता के बोलावता। इतना ना तू परेशान कर देला वानी के भेज के मजबूरन हमके आवे के पड़ला। ई बताओ काहे बोलौला? काहे बोलौला हो? छोट लड़कन के विदा करे के पीछे कारण बा। हां उपेंद्र रखे अब बड़ लड़कन के भेज देबा तहर लाइन काट के उहे लागी जाई। ऐसे छोटका लड़कन के भेज लगनी है। तू बोलैला काहे के बतावा ना? बोले नहीं है कि तहर पुरानका प्यार है। ओ अभी हट हट ओरा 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 बाप रे बाप रे मोय रे मोय। बार बार तो के कहतन के देह में हरदी लागल बा। आज मत कर रहला 3 दिन बाद बारात है तब तो ये पे चढ़त रह। तेरा बुझात नहीं के तुमको? बेंजू बन हो गलो भैया बेंजू बेंजू बोल बा आज ढकेला तो अरे ढकेला तारू देह पे जब ढकेल अपना जल्दी हट जा दूर का जल्दी हट। दिल में तोहरे सुरतिया बसवले रहे। मन का मुराद तोहके बनवले रहे। दिल में तोहरे सुरतिया बसवले रहे। मन का मुराद तोहके बनवले रहे। का कमी भइल हमारा स्नेह में? का कमी भइल हमारा स्नेह में? ए जान दूसरे के नाम के लागल हरदिया देह में। ए जान दूसरे के नाम के लागल हरदिया देह में। दिल में तोहरे सुरतिया बसवले रहे। मन का मुराद तोहके बनवले रहे। का कमी भइल हमारा स्नेह में? का कमी भइल हमारा स्नेह में? ए जान दूसरे के नाम के लागल हरदिया देह में। ओ बाबा, ए जान दूसरे के नाम के लागल हरदिया देह में। बेवफा तेरा मासूम चेहरा, बेवफा तेरा मासूम चेहरा, दिल लगाने की काबिल नहीं। बेवफा तेरा मासूम चेहरा, दिल लगाने की राजू बाबा दी हमारे पैसा के काम बा। कैसे कि हम मरो हम मुआ आदमी झूठ ना बोलेला। पैसा जकर खातिर कम मात्र नहीं तो दूसरा से बियाह करतिया। हां और जब भी रहबे ना करी तो हम पैसा लेके का करो? अरे पैसा वाले ला मुहब्बत तो तार काम क्रिया करे के न पड़ी। हां पत्तल गिलास की नहीं न कुल पूरी बुनिया बनावल जाई। हां 4 गो डोमो खियावल जाई।
जानने का बतबा हेलो हेलो जानने का बतबा ई पक्का छिना दिया सही कहने जय बाबा गजब जय बाबा। रमेश भैया हमारे प्रधान जी मनिकापुर बहुत बहुत रुपया पुरस्कार देनी है। आहा। कैसे हमें सनम ई जुदाई के जखम तू ही रहबू ना तक करा सहारे रहो। वीडियो में यह भी है। हेलो वीडियो में यह भी है। हेलो आ खाली है छिनर ने खाई हो महा छिनर है। अरे तो डर हो सुना तू टेंशन मत रह हम तो दूसरा के होके जाता नहीं लेकिन तहरा खातिर एगो अपन बड़ बहन छोड़ के जाता नहीं तू ओकरा पे रहिया अब हमार पीछा छोड़ा। हाँ बताओ बड़ रखबू कैसे सहो में सनम ई जुदाई के जखम तू ही रहबू ना तक करा सहारे रहो। जान चली जाई दीवाना के ए हम जान चली जाई दीवाना के ए हम ए जान दूसरे के नाम पे लागल हर दिया ए हम ए जान दूसरे के नाम पे लागल हर दिया ए हम राम आशीष प्रधान जी हमार छोटू बाबा हमार गार्जियन धनु बाबा भाई हमारा अनिल भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार हमार राजू बाबा बाकी अब क्या करें हेलो तारा अंतिम बात तो हतन आज के बाद हम मिले ना आए घर में लगल छोट छोट लड़का ले खाना खड़ा पसारे ये कह तरह के बहुत प्यार करीला रोवा तारा ये दीवाना के काम रोवा अरे प्यार कइले बड़ा तो मर्द लेकर सीना ठोक के कह आ सुना 3 दिन बाद हमर बारात आई देखे खातिर हमारा द्वारा पे आ जाइयो आ जाए बाराती में यही पेलाव खाए अब न होई मुलाकात सुन लया खरीब जिंदा रही ना देहतिया देख हातिर बारात अब न होई मुलाकात सुन लया खरीब जिंदा रही ना देहतिया देख हातिर बारात
दोसर के नाम के लागल हरदिया पे हम